अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतन लिल आलमीन व अला आलिका व अस्हाबिका या शफीअल मुज़निबीन। तमाम तारीफ़ें अल्लाह करीम जल्ल जलालुहु के लायक़ा है, जंहिं असांखे पंहिंजो हबीब करीम रऊफ़ुर रहीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम अता फरमायो। ऐं उन अल्लाह जल्ल जलालुहु जा बेहद शुक्र आहे जंहिं असांखे हुज़ूर पुरनूर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे तशरीफ़ आवरीअ ते ख़ुशीअ जे इज़हार करण ऐं पंहिंजे शुक्र अदा करण ऐं उन नेमत खे ॻाइण जे लाइ मीलाद शरीफ़ जी बाबरकत महफ़िल नसीब फरमाई आहे। अल्लाह सुब्हानहु व तआला असांजी ही मेहनत काविश और कोशिश ऐं ही ग़ुलामी पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए ऐं सभिनी खे अॼोकी इन ख़ुशी जे इज़हार करण ते ज़िंदगी में बार बार खुशियूं नसीब फरमाए। बाबरकत महफिल में उलमा इकराम, हुफ़ाज़ इज़ाम, सादात सगोरा, मुअज़्ज़ज़ीन नात ख़ान जलवा अफ़रोज़ बिलख़ुसूस मीर महफिल सदर मजलिस मुहतरमुल मक़ाम नाज़िम आला मरकज़ी जमायत अहले सुन्नत वल अदादु हज़रत अल्लामा मौलाना क़िबला साई अब्दुल वहीद कुरैशी नक्शबंदी मुजद्दिदी शेर दादू दामत बरकातहुमुल आलिया नक़ीब महफिल मुहतरमुल मक़ाम जनाब मौलाना भाऊ मोहम्मद सादिक नक्शबंदी अशरफी साहिब। अल्लाह सुब्हानहु व तआला अहले सुन्नत व जमाअत जे उलमा जो सायो असां फ़क़ीरनि जे मथां घणी देर ताईं क़ाइम फरमाए ऐं असांखे पंहिंजे ज़िंदगी जा मामलात उलमा रब्बानीयीन जे इल्म जी रोशनीअ में हल करण की तौफ़ीक़ अता फरमाए। दुआ गो आयो भाऊ मोहतरम जनाब भाऊ शमीर साहिब जा, भाऊ शरफुद्दीन साहिब जा, भाऊ कमरुद्दीन साहिब जा, ॿिया जा भाइर रिश्तेदार अहले मोहल्ला जिनजी भी ही मेहनत आहे अल्लाह तबारक व तआला उन्हनि जी मेहनत खे ऐं ख़ुशियुनि खे पंहिंजी बारगाह में क़बूलियत जो रंग नसीब फरमाए। माशाअल्लाह ही रबीउल अव्वल शरीफ जो महीनो पंहिंजे रहमतन ऐं बरकतन सां उम्मत सॼी जे मथां छांव कयो हलंदो रहे पियो। इन रहमत जो ककर हर शहर में हर गलीअ में हर जाइ ते वसंदो रहे पियो। ओ खुश नसीब आहिनि जिनजे क़ल्बनि जे मथां इन रहमत वारे ककर जी का बूंद गिरी, का फुड़ी गिरी, को वड फुड़ो वसियो, को गड़ो किरियो, को रहमत में लुढ़ी वियो, को बुॾी वियो। उहे खुश नसीब इंसान आहिनि जो मीलाद शरीफ जे मथां जेको रहमत जो ककर नाज़िल थी रहियो आहे। अल्लामा इब्न जौज़ी रहमतुल्लाह तआला अलैहि
इरशाद फरमाईंदा आहिनि त जंहिं जाइ ते मीलाद शरीफ की महफिल सजाई वेंदी आहे उन जगह जे मथां जेका अल्लाह जी रहमत नाज़िल थींदी आहे इन रहमत जो असर हिक रात या ॾींहं ताईं या हफ़्ते ताईं या महीने ताईं न बल्कि ईंदड़ साल ताईं बराबर रहंदो आहे। न चई सुभान अल्लाह। मीलाद में तव्हां सुभान अल्लाह चई थी थकजी पिया आहियो न। मां त रात ॾींहुं मीलाद पढ़ंदो थो वठां पर तव्हां जॾहिं सुभान अल्लाह चवंदा त मुंहिंजा थक ई लही पवंदा। मौलाना मोहम्मद सादिक साहब खे मिंथू कंदो अचां किथां निकितासीं सॼो ॾींहुं हलियो आहे घर वारो कजनि जल्दी वारो वठी ॾिजनि जल्दी वारो मां सफ़ा थकराए वेही नथो सघां। क़िबला सकीर नेमतुल्लाह रहमतुल्लाह दरगाह ते उते खोड़ विहाण जूं टेकूं ॾेई अचे वेठो यार मां घणो थकल आहियां पर जन आशिक़ जा चेहरा ॾिसंदो आहियां ऐं हिते ज़ुबान मां जॾहिं मोहब्बत वारी सुभान अल्लाह निकिरंदी आहे न त मूंखे कुदरती पावर बाढ़े अची वेंदी आहे। इन कुर्सी की करामत है या मिंबर जो मौजूज़ो है मदीने घोड़े खोट की अता है छो जो सभई उन्हीं के काज में आया है सब उन्हीं की दावत में आया है। मीलाद मदीने वाले साईं जो ही तो अल्लाह ही रसूल खुरियो आ साईं शमीर साहिब के भाऊ शरफुद्दीन साहिब के जो इन्होंने के खिदमत जो मौको मिलियो आ जो मेजबानी जो शर्फ हासिल करे रहा है असल ही काज मदीने वाले खोट जो दावत रसूल करीम अलैहिस्सलाम सरकार दी आमद पैत मन गणिया पोया सरकार दी आमद महबूब दी आमद मदनी दी आमद लजपाल दी आमद सोने दी आमद सरदार दी आमद दरबार आलिया वीर शरीफ। अल्लाह से हम के आबाद कर दो शाद रख दो। क़िबला साईं शेरे दादू मौलाना अब्दुल वहीद साहब के गौर से क्या तमा छा बयान कया छा छा सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मैं तो जैसे मीलाद बयान कयो बियो छा करो मीलाद सजाए वठो मीलाद बयान करना छा सुभान अल्लाह अचो मीलाद था बयान सुभान अल्लाह। मीलाद छा है मीलाद लफ्ज़ माना मिलाद मिलाद असल मादो है विलादत जमण विलादत मिलाद जमण की जाय जमण जो वक्त पर इस्तिलाह है अहले सुन्नत में बल्कि इस्तिलाह है इस्लाम में मुसलमानन की इस्तिलाह में मिलाद चवींदो आहे। हुजूर करीम अलैहिस्सलाम जे तशरीफ आवरी जो गाल्हो करण इने के मिलाद चयो वेंदो आहे। मुहद्दिसीन इकराम वट भी इहाई इस्तिलाह आहे मिलाद जी। इमाम अबू ईसा तिरमिज़ी रहमतुल्लाहि तआला अलैहि जामे तिरमिज़ी जा जामे लिखण वारा जामे तिरमिज़ी बुधियो तो कदा तिरमिज़ी शरीफ बुखारी शरीफ मुस्लिम शरीफ अबी दाऊद शरीफ निसाई शरीफ तिरमिज़ी शरीफ इब्न माजा शरीफ सिहाए सिद्दा जके चयो वेंदो आहे छ किताब हदीसन जा जंहिंमें सही हदीसूं हूंदियूं आहिनि ओ जामे तिरमिज़ी शरीफ उन जामे तिरमिज़ी जे बे जिल्द में किताब सीर जे अंदर सीरत वाले किताब में बे जिल्द में उन एकड़ो बाब कायम कयो आहे बाब मिलाद नबी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। तिरमिज़ी शरीफ जामे तिरमिज़ी शरीफ में अल्लामा अबू ईसा रहमतुल्लाहि तआला अलैहि बाब काम कयो आ बाब मिलाद नबी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम हुजूर अलैहिस्सलाम जे मिलाद जो बाब अंदर जेके हदीसूं ॾिनियूं अथस से उहे हदीसूं हुजूर अलैहिस्सलाम जे विलादत वारियूं आहिनि त पाण कीअं जावा कीअं दुनिया में तशरीफ फरमा थिया कहिड़ा निज़ारा थिया कहिड़ा मौजज़ा थिया तो अॻिते उहो बयान थियल आहे। असांजे इलाइक़नि में मुल्क में जेका तिरमिज़ी शरीफ छपजे बि थी तो उन्हें में अञा त इहो मौजूद आहे पर अरब मथां जेका छपजी हाणे नई थी अचे उन जे अंदर इहो बाब काटियो वियो आहे छो जो उहे मिलाद हुन खां बर्दाश्त नथो थिए तंहिंजे करे इहो लफ़्ज़ मिलाद जो काटे छॾियो अथनि उन्हनि जी मर्ज़ी आहे पर मुंहिंजो मक़सदु हीअ आहे त मिलाद शरीफ जी इस्तिलाह मिलाद मुहद्दिसीन इकराम मुतक़द्दिमीन यानी 20 सदी खां वठी करे बल्कि पहिरीं सदी खां वठी करे बल्कि सहाबा जे वक़्त में सुभान
उम्मुल मोमिनीन आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु तआला अन्हा फरमायो सहेजन के अचो त अॼु नबी जो मीलाद कयूं तो उन मीलाद बयान करण में छा अमा साईं फरमायो हुजूर अलैहि सलाम जे विलादत जो ॻाल्हियूं वेठे ॿुधाई औरतन खे तकरीर वेठे करना त मीलाद इन खे चयो वेंदो आहे त हुजूर अलैहि सलाम जे तशरीफ आवरी जो ॻाल्हियूं थियनि त इहा त हुजूर अलैहि सलाम जिन खां वठी को सिलसिलो हली रहियो आहे जेको अॼु ताईं क़ाइम आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह सहाबा इकराम क़ाइम कयो ऐं उन खां बाद ताबईन औलिया इज़ाम उलमा रब्बानीयीन अल्हम्दुलिल्लाह अज तक अहले सुन्नत व जमात को सादो तरीको कायम कंदा अचनि वा भी गाला है वक्त जे गुज़रण सां इज़ाफ़ो ज़रूर थियो आहे पर ही अहिड़ो इज़ाफ़ो ना है जो हराम हुजे नाजायज हुजे शिरक बिदअत हुजे एड़ो को भी इज़ाफ़ो ना है इज़ाफ़ो एड़ो ही थियो आहे जेको जायज ही आहे हलाल ही आहे सवाब ही आहे वो ही असा इज़ाफ़ो थियो आहे मुझा दोस्तों इनकी का बेड़ी का मना ना है बहरहाल वो मौजू अलग आहे अजो मीलाद था बयान कयूं यानी हुजूर अलैहि सलाम जे विलादत जो ॻाल्हियूं था कयूं तशरीफ आवरी जो करे आयो तशरीफ आवरी जो ॻाल्हियूं था कयूं मां बयान कया साईं अब्दुल वहीद साहब बयान करे तो बेहतर बयान करे सकदो साईं मौलाना दातार अन्नो साहब बयान करे अञा बेहतर बयान छो जो पुराना आलिम बड़ो तजुर्बो आहे इन्हनि जो हुजूर अलैहि सलाम जे ज़माने के वेझा आहिनि ही भला आहिनि त इएं अॻियां आलिम बेहतर बयान कंदा मुहद्दिसीन इकराम अञा भलो बयान कयो पर यार जड़ो अल्लाह मीलाद बयान कयो अहिड़ो कंहिंखे ॾाई कोन आयो आहे मिलाद जी माना तशरीफ आवरी जी ॻाल्हियूं कर और तशरीफ आवरी जो ॻाल्हियूं जेके अल्लाह कयूं आहिनि अहिड़ो केरु करे सघंदो अल्लाह जल जलालू भी बेमिसाल मदीने वाला घोट भी बेमिसाल रब जो कलाम भी बेमिसाल वरी जब अल्लाह ताला फरमायो मिलाद वो मिलाद भी बेमिसाल बयान थियल आहे अल्लाह सुब्हानहू व तआला कुरान करीम में जगह जगह पे हुजूर अलैहि सलाम ने तशरीफ आवरी की गाल कई है किते बासत जो लफ्ज फरमायो किते रिसालत जो लफ्ज फरमायो काथे नबूवत जो लफ्ज फरमायो माना ता के मोकलियो सी तवा के आंदो सी तवा आयो तवा वट आयो तवा वट अची वयो वगैरह वगैरह यानी अल्लाह सुब्हानहू व तआला मुख्तलिफ अंदाज में मुख्तलिफ सीगन साण पंहिंजे यार जे तशरीफ आवरी जो जिक्र कयो आहे ऐं वरी रब करीम जल जलालो कदा सिर्फ मोमिनन के मुखातब थी करे बयान फरमायो आहे तव्हां वटि मुंहिंजो महबूब अची वियो आहे वो तव्हां ते एहसान कयो कॾहिं अल्लाह तबारक व तआला काफ़िरन के मुखातब थी करे यार जे तशरीफ आवरी जो जिक्र कयो आहे कॾहिं मुनाफिकन के मुखातब थी करे यार जे तशरीफ आवरी जो जिक्र कयो आहे कॾहिं अल्लाह तबारक व तआला टोटल इंसानन सां या अय्युहन नास क़द जाअकुम बुरहान ओ इंसानो तव्हां वटि मुंहिंजो सोनो रसूल बुरहान जी सूरत में अची वियो अल्लाह ताला मुखातब कंहिंसां इंसान सां असां हींअर मीलाद सजायोसीं दादू जा चंद माण्हू आहिनि माशाल्लाह महफ़िल फुल आहे पर दादू जे हिसाब सां चंद माण्हू आहिनि मेहमान आहिनि उलमा हुफ़ाज़ आशिक़ सभु करे वेठा आहिनि असां हिते मुखातिब आहियूं सोने नबी करीम अलैहिस्सलाम जो मीलाद करे रहिया आहिनि पर जॾहिं अल्लाह जल जलालू तशरीफ आवरी जी ॻाल्हि कई आहे ॿियनि लफ़्ज़नि में आसान कयां जॾहिं अल्लाह ताला पंहिंजे सोने नबी करीम अलैहिस्सलाम जो मीलाद बयान थो करे त उन वक़्त में रुगो सुन्नियुनि खे नथो चवे त सुन्नियो या बरेलवियो या वहाबियो शियो न बल्कि नकी मुसलमानो बल्कि अल्लाह ताला फरमाता या अय्युहन नास ओ इंसानो मुस्लिम आयो गैर मुस्लिम आयो हिंदू आयो माया आयो आर्या आयो सिख आयो मञो था नथा मञो पंहिंजे ढंग इंसानियत अथव त माथे जो यार जो मीराद बयान कया तव्हां ॿुधो सरकार जी आमद महबूब जी आमद अतमद गंदोर सा यासीन जी आमद तोहा जी आमद मुजम्मिल जी आमद
अल्लाह सुब्हानहु व तआला पर यार जे तशरीफ आवरी जो जिक्र कयो सभी इंसान के मुखातब थियो। सुभान अल्लाह, ये अंदाज़े बयान ओ अंदाज के अंदर एजाज आजिज करण अल्लाह सुब्हानहु व तआला जो एड़ो तो बयान आ बाकी दुनिया आजिज थी पवे एड़ो के बयान ही नथो करी सके। कॾहिं मुसलमाननि सां अल्लाह सुब्हानहु व तआला मुखातब थी करे ॿुधाए थो मुंहिंजो यार अची वियो, कॾहिं काफिरनि खे मुखातब थी करे फरमाए थो, ऐं कॾहिं आम इंसाननि खे मुखातब थी करे यार जो ज़िक्र फरमाए थो त मुंहिंजो महबूब तव्हां वटि तशरीफ़ फरमा थी वियो, तशरीफ़ आवरी जूं ॻाल्हियूं थो बयान करे बीला। ऐं कॾहिं वरी अल्लाह जो हिकिड़ो अंदाज़ आहे त न माण्हू न मुस्लिम न काफिर न ॿियो बल्कि डायरेक्ट हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुखातब थींदो आहे। रब फरमाईंदो आहे ॿिए को परे कर, तूं ॿुधण वाला हो मैं ॿुधावण वाला होवा, मैं देख तेरा मीलाद कीअं पिया बयान करेला। अय्युहन नबिय्यु इन्ना अरसलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा। ओ मेरा सोहना नबी, मैं तेको नबी का रसूल कर मोकलियाए, मैं तेको रसूल कर मोकलिया, शाहिद निगहबान कर मोकलियामी, खुशखबरी देवन वाला कर मोकलियामी, नज़ीरा अल्लाह दा खौफ बुधावण वाला कर मोकलियामी। एकड़न माण्हुन माना कई त ड्रेजारी दड़ करे मोकलियो मैं, ड्रेजारण वारो मो नज़ीर ड्रेजारण वारो, पर कुर्बान वंजे पंहिंजे इमाम अहमद रज़ा खान बरेलवी रहमतुल्लाहि तआला अलैहि, आला हज़रत अज़ीमुल बरकत इमाम अहमद रज़ा खान बरेलवी रहमतुल्लाहि तआला अलैहि जिन तर्जुमो फरमायो, ये न फरमायो तो नबी ड्रेजारण वारो आहे, जे नबी ड्रेजारे त कंहिंजे दरवाज़े ते बाहू खणी ईंदासे, कंहिंजे दरवाज़े ते वेंदासे, रड़ियूं कंदासे, कंहिंखे पंहिंजो वसीलो कंदासे, जे नबी बि ड्रेजारे त अला हजरत तर्जुमा नज़ीर जो फरमायो डर सुनाने वाला हो अल्लाह जो खौफ बुधाइण वारो आ, ड्रेजारण वारो ना है। तर्जुमा पढ़ो अहले सुन्नत व जमाअत जा, कुरान जे लफ्ज़न में का भी तब्दीली ना है, पर माना में माण्हुनि खुर्द खुर्द जरूर कई आहे। डर सुनाने वाला कुर्बान आला हज़रत जे कलम के मथा, लफ्ज़ के मथा, गुफ्तार के मथा, किरदार के मथा, उनकी इमामत ते असां कुर्बान थियो। सुभान अल्लाह। मुझो मतलब अल्लाह सुब्हानहु व तआला कदा पंहिंजे सोने नबी के मुखातब थो थिए त हाणे तूं ॿुध मां तुंहिंजो मीलाद तोखे थो ॿुधायां। या अय्युहन नबी, ओ नबी असां तोखे मोकिलियोसीं, पर जेका मूं आयत तिलावत कया इनमें वरी अंदाज़ अञा निरालो आहे, अंदाज़ निरालो। माण्हू भी न, मुस्लिम वगैरह भी न, खुद महबूब अलैहिस्सलाम भी मुखातिब न, अल्लाह जल जलालहू पंहिंजो पाण खे नबी जो मीलाद ॿुधाए रहियो आहे। हथ मथे खड़ी करे सुभान अल्लाह। अल्लाह सुब्हानहु व तआला पंहिंजी तारीफ़ करे रहियो आहे त मां केरु आहियां, मूंखे सुञाणो, मुंहिंजो तारुफ़ छा आहे, हुवल्लज़ी उहो आहे, हुवल्लज़ी उहो आहे। तारुफ़ तो कराए अल्लाह से पंहिंजो त अल्लाह केरु आहे, अल्लाह खे सुञाणो, अल्लाह जल जलालहू खे कीअं सुञाणो। हुवल्लज़ी अरसल रसूल, अल्लाह उहो जिन पंहिंजो सुहिणो रसूल मोकिलियो। अरसल रसूलहू रसूल, पंहिंजो सुहिणो रसूल मोकिलिया, पंहिंजो प्यारो रसूल मोकिलियो। अल्लाह उहो आहे। अल्लाह जल जलालहू पंहिंजो तारुफ़ करायो त रसूल करीम अलैहिस्सलाम जी ज़ात सां पंहिंजो तारुफ़ करायो। छा मतलब आहे
त जेकॾहिं मूंखे सुञाणो आहे त पहिरां मुंहिंजे रसूल खे सुञाणो त उहो केरु आहे, उहो छा आहे। जे उनखे सुञातो त मुंहिंजी ज़ात खे बि सुञाणे वरितो अथव। सरकार जी आमद, अतमत जुमी महबूब जी आमद, मदनी जी आमद, मक्की जी आमद, लजपाल जी आमद। उनखे सुञाणो, अल्लाह जल जलालहू पंहिंजो तारुफ करायो। अबा को माण्हू चवे अबा मां उहो कारीगर आहियां, राज़ो आहियां, कारीगर आहियां जंहिं साईं अल्लामा कहिड़ो नूर साईं नारे जो साहब नूर हुसैन साईं अल्लाह जे तुरबत ते रहमतूं नाज़िल कर फरमाए, उन जी मस्जिद शरीफ मूं ठाही। मां उहो कारीगर आहियां। पहिरां असां मस्जिद खे ॾिसूं, पोइ हिन जे कारीगरी जी ख़बर पवे त कारीगर केॾो वॾो आहे। मस्जिद ॾिठी कान थो वॾो ॿुधाए त मां मूं या फलाणी मस्जिद ठाही, उहा त शइ ॾिठी कान। जी हाणे तव्हां चवंदा इहो मीज़ान बि मूं ठाहियो हो। वो मस्जिद तो ठाही, पहिरां तुंहिंजे मस्जिद खे सुञाणूं, मस्जिद खे ॾिसूं, मस्जिद जो तारुफ थिए। मस्जिद ॾिठीसीं तमामु ख़ूबसूरत आहे, नीलूं सुहिणियूं आहिनि, दीवारूं सुहिणियूं आहिनि, काशी जो कमु भलो थियल आहे ऐं पिलाई फर्स्ट क्लास थियल आहे। मतिलबु हर चीज़, दरियूं दरवाज़ा ख़ूबसूरत नक्शो आहे। यार हाणे ख़बर पई वाकई तूं कारीगर वॾो आहे। वो ॾिठीसीं कान, जंहिं शइ जे हवाले सां हू तारुफ थो कराए त मां उहो कारीगर आहियां जो ही मस्जिद मूं ठाही आहे। पहिरियों असां मस्जिद ॾिसूं, मस्जिद ख़बर पवे, मस्जिद खे सुञाणो, उन खां बाद कारीगर जे ताक़त जी ख़बर पवंदी ऐं हुन जे कारीगरी जी ख़बर पवंदी ऐं हुन जे हुनर जी ख़बर पवंदी। अल्लाह जल जलालहू फरमाईंदो आहे मां कंहिंखे नज़र न ईंदो आहियां, ला तुदरिकुहुल अब्सार, कंहिंजी अखि हुन ताईं पहुची ई कान थी सघे। मूंखे केरु ॾिसंदो, जे मूंखे ॾिसणो अथव, मूंखे सुञाणो अथव त पोइ हुवल लज़ी अरसल रसूल, जे पंहिंजो रसूल मोकिलियो आहे। सरकार जी आमद, महबूब जी आमद, मदनी जी आमद। मौलवी साहब तव्हां बि ॾिसी रहिया आहियो, पर तव्हां खां मथे मां वेठो आहियां। अॻियां बि हथ खणनि था, पोयां बि खणनि था, विचां ख़ामोश वेठा आहिनि। महबूब जे मीलाद में सभई आया आहियूं पंहिंजी मोहबत सां, जीअं मां मोहबत सां वाइज़ करे रहियो आहियां। ही तव्हांजी मोहबत आहे जेका मूंखां थी वाइज़ कराए, त पंहिंजे मोहबत जो इज़हार कयो त अञा शौक़ जाॻंदो। अधु मथे खणी करे सरकार जी आमद, महबूब जी आमद, मदनी जी आमद, मक्की जी आमद, सोने जी आमद। अर्ज़ कयां तव्हां सरकार जी आमद माना हुजूर अलैहिस्सलाम जो अचण। जवाब में चवंदा मरहबा, सरकार की आमद छा जवाब आई? सुभान अल्लाह। मरहबा माना भली करे आयो, जियो करे आयो, भली करे आयो, जियो करे। मरहबा नारो लगे तव्हांजो दोस्त अचे थो, अवा भली करे आए, बिस्मिल्लाह बाबा, सत बिस्मिल्लाह यूं कयां, भली करे आए, जियो करे आए। बातों जे अचण सां नेण ठरी पई आहे, अंगण उजरी पई आहे, भली करे आए। उनखे सत भेरा चवंदा आहियूं बाबा भली भली करे आयो ना। जॾहिं सरकार जी आमद जो लफ़्ज़ अचे थो, यानी मदीने वारे घोट जो अचण, त पोइ आशिक़ छो न हथ खणी करे मरहबा रसूलुल्लाह खे करणु खपे त सोना मरहबा तूं भली करे आए। जो असांजा अंदर बि उजरी आहे, असांजूं दिलियूं बि उजरी वियूं, असांजा ज़हन उजरी आहे, पर तुंहिंजे तशरीफ़ आवर ते असांजूं क़बरूं बि रोशन थियण वारियूं आहिनि। सरकार जी आमद, स्टेज वारा बि सरकार जी आमद, महबूब जी आमद, मदनी जी आमद, मक्की जी आमद, लजपाल जी आमद, दिलदार जी आमद, दरबार आलिया वीर शरीफ, जमात अहले सुन्नत। रब करीम जल्ल जलालहू इरशाद फरमायो हुवल्लज़ी अरसल रसूला। अल्लाह जल्ल जलालहू हुआ
जे पंजो रसूल मोकिलियो। हाणे इन रसूल खे सुञाणो, इन रसूल जो तारुफ ॾिसो। इन रसूल खे जे सुञातो त अल्लाह खे सुञातो आहे। छो जो अल्लाह तबारक व तआला पाण इरशाद फरमायो, ओ मुंहिंजा हबीब इन्नल्लज़ीना युबायिऊनक इन्नमा युबायिऊनल्लाह। बेशक जेके तव्हांजी बैयत कनि था दर हकीकत है अल्लाह जी बैयत करे रहा है। अल्लाह सुब्हानहु व तआला वरी इरशाद फरमाइंदो आहे, वमा रमैत इज़ रमैत वलाकिन अल्लाह रमा। ओ मुंहिंजा हबीब सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम अवां जेका पुठ ककरनि भरे करे काफ़िरनि जे तरफ़ उछलाए हुई, अवां कान उछलाए, वलाकिन अल्लाह रमा, पर अल्लाह पाण उछलाए हुई। हत हबीब करीम जाहिर पर कम जी निस्बत अल्लाह ताला पंहिंजे तरफ़ करे रहियो आहे। मुरीद मदीने वारे घोट जाहिर पर अल्लाह ताला बैयत पंहिंजी वठी रहियो आहे। हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिंदे हथ ते जन बैयत कई आहे। मुंहिंजा दोस्त अल्लाह ताला फरमाईंदो आहे त मुंहिंजा हबीब ही त तव्हांजे हथ ते बैयत करे रहिया आहिनि, पर मुंहिंजा महबूब ही भी मालूम हुजे त यदुल्लाहि फौक़ अयदीहिम, अल्लाह तबारक व तआला जे कुदरत ऐं रहम ऐं वफ़ादारी वारो हथ इन्हनि जे हथनि जे मथां आहे। ये हिम केर ये सहाबा इकराम रिदवानुल्लाह ताला अलैहिम अजमईन। रब करीम जल जलालुहु को फरमाए त मुंहिंजा सोना अवां जे सहाबा जो शान त ॾिसो त दुनिया जे अंदर को फकीर के कामिल पीर जे हथ में हथ ॾींदो आहे। ओ कामिल पीर हुनजे के मुरीद जी निगहबानी कंदो आहे, बुराइयुनि खां बचाईंदो आहे, शैताननि खां बचाईंदो आहे, ॿियाइनि खां बचाईंदो आहे, फितननि फसादन खां दुनिया में भी बचाईंदो आहे, क़ब्र क़यामत के अंदर भी इंशाअल्लाह ताला बचाईंदो। मुंहिंजा दोस्त अल्लाह ताला कामिल वली में ताकत रखी आहे, अहिड़ो तजुर्बो भी थियल आहे, मुशाहिदो भी थियल आहे, अहिड़ी तरह सां इल्म जे अंदर पढ़ियो आहे। अहिड़ा कामिल वली सगोरा जन हथ वरता पंहिंजे फ़कीरनि जा, कॾहिं उन्हनि जा फ़कीर गुमराह कोन थिया, जेकॾहिं उहे गुमराह थियण जे वेझो भी थिया, शैतान हमले करण की कोशिश भी कई आहे, तभी कामिल वली पंहिंजे मुरीद खे उन हथ जे सदके बचाए छॾियो आहे। ही त 14वीं ऐं 15वीं सदीअ जे कामिल पीर जे हथ जो कमाल आहे, जाते सभई पीर पूरा थींदा आहिनि त उन्ही जो नालो पीरान पीर दस्तगीर आहे। पर मुंहिंजा दोस्तो जाते दस्तगीर जो हथ पूरो थिए त उते हज़रत मौलाए कायनात मौला अली मुश्किल कुशा है, जाते मुश्किल कुशा जो हथ पूरो थिए त उते नबियनि जा सरदार उम्मत जा आधार गरीबनि जा गमखार आहिनि, त उन्हनि जे हथ में केॾी वॾी ताक़त कुवत हूंदी। अल्लाह तबारक व तआला फरमाए पियो, ओ मुंहिंजा सोना रुगो तव्हांजो हथ न, हेठां तव्हांजो हथ मथां अल्लाह जो हथ, विच में तुंहिंजे सहाबा जो हथ आहे। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, दस्तगीर मुरब्बी मथे खड़े तुंहिंजो पीर मुंहिंजो पीर, दरबार आलिया बीर शरीफ, जमात अहले सुन्नत। इहो ई सबब आहे जो करह इलैकुमुल कुफ्र वल फुसूक वल इस्यान। रब करीम फरमाए पियो त तव्हां यानी सहाबा इकराम तव्हांजो हथ हेठां रसूलुल्लाह जो मथां अल्लाह जो, विच में तव्हां सहाबा जो हथ आहे। इन हथनि जी बरकत जे
करे वकर्रह इलैकुमुल कुफ्र तमाजे दिल मजा कुफ्र असा ना पसंद करे छयो आहे कदा कुफ्र पसंद ही तमा कोन था कयो सिर्फ कुफ्र न बल्कि वल फुसूक वल इस्यान नंढा ऐ वडा गुनाह इनन खा भी तमाजे दिल के असा पाक बनाए छयो तमाजे दिल ये गुनाह भी कबूल न थियूं कन सुभान अल्लाह ताकि अल्लाह महफूज कयो मासूम मुस्तफा करीम दी जात आई अंबिया इकराम बाकी तमाम महफूज आए हो जो बिन हथन जे विच में आए हो पगारा रहमतुल्लाह तआला अलैहि खिताब जा फरमाए तबा मुझो हथ सभी मुरीद जे मथा है थर जो फकीर बैठल हो कच्छ भुज जो ओ वेचारो थंबड़े जे पासे में रोए पियो त ही त वेझा फकीरन साईं पार पार हथ घुमाईंदो हूंदो मथा मावा थर थो रहा मुझे मथा की हथ हूंदो थंब जे पासे में रोए पियो हजरत पीर साईं पागान रहमतुल्लाह तआला ने मिंबर ते खिताब फरमा इलाही मस्जिद के तबा पर फरमा त फलाने पासे वाला ओ थंब के टेक जन वाला थर वाला फकीर तू तो दिल में ख्याल करी त मां कच्छ में तो रहा हेडे बूढ़े दिसगा हाज़िर किबला का कुर्बान फरमाता कच्छ हिते आ लेकिन पागारे पीर जो हथ अया भी परे मार कंदो आहे अया भी परे तई वेंदो आहे ये पीर सही पागारे जो कमाल आहे ये शान है खिदमतकारों की सरदार का आलम क्या होगा सरदार का हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हथन में उनजा हथन जो सुभान अल्लाह अल्लाह जल जलालु फरमाते ने यार के सुनानो मां ओ रब आया ओ कारीगर आया ओ कादिर आया ओ मालिक आया ओ सखी आया मुझी हर सिफत दिसो मुझी रहमानियत में दिसरो था रहीमियत में दिसरो था रऊफियत में दिसरो था जड़ी भी सिफत में मुखे दिसरो था मां पनो यार मोक जो हो वल्लजी अरसल रसूल पंजो रसूल मोकलो तो उन्हीं के दिठो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अतमते खड़ी करे सुभान अल्लाह अल्लाह जल जलालु फरमा सुना कम हथ तुंजा है लेकिन कम जी निस्बत मु पंजे तरफ दिनी आ ज़लब तुंजा है कालहन जी निस्बत मु पंजे तरफ दिनी आ फरमान तुंजो आ लेकिन फरमान बरदारी मुंजी थी दिया है अय्युतिर रसूल फकद अता अल्लाह जी रसूल करीम अलैहिस्सलातु वस्सलाम की फरमान बरदारी कई बिना के शक शुबे जो ने अल्लाह जी फरमान बरदारी कई आहे एडो जेड़ा वडो शान थियो अकुल कम न कयो ही जा अल्लाह जल जलालु फरमायो तराहुम यंजुरून इलैका सुना तू उनन के दिसी थो थी दोना फाड़े तो के दिसी रहा है यंजुरू नजर था कन यानी नजर करन हिन अख सा दिसन अरबी में नजर चयो तो तराहुम यंजुरून इलैका दिसी थो तो के दिसन पिता क्यों फाड़े दोना खोले तारा कभी तो के दिसी रहा है इन संत सभई था तवां के वहुम ला युबसिरून पर हाल ही आहे जो हिनन तवां के दिल जे दीदन सा डिठो ही आहे सुभान अल्लाह सरकार दी आमद महबूब दी आमद तमाते घर जोर से महबूब दी आमद नूर पर नूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो या अबा बकर वल्लजी नफ्सी बियदिही मुखे उन जात जो कसम आ जे दस्ते कुदरत में मुंजी जान लम यअरिफनी हकीकतन गैर रब्बी मुंजी हकीकत खे या हकीकत में मुखे मुझे रब का सिवा अया तई के सुना तो ही कोने हो हे तो जाहिर वजूद है देखो सावसी रहायो अल्लाह जल जलाल भी फरमाए पियो तेरे दिल जे दीदन सा बसार सा न था दिसन वहुम ला युबसिरून
यबसूरून बसारत सां नथा ॾिसन ही बसीरत सां नथा ॾिसन ज़ाहिरी अख सां तोखे अखियूं खोले खोले ॾिसन था पर सोने लाल लतीफ़ सरकार से रहमतुल्लाह तआला अलैहि फरमायो ये न ॿ दफ़ा ज़ोर सां सुभान अल्लाह चओ ॿुधाई सुभान अल्लाह हजरत लाल लतीफ सरकार से रहमतुल्लाह तआला अलैहि जन फरमायो त देख मतो शीतल देख बस न ही जे मजाज़ानियो मुंह में ही जेके अखियूं मुंह में ये मजाज़ी अखियूं आहिनि हकीकी अखियूं दिल जे अंदर आहिनि दिल जे हजरत लाल लतीफ सरकार से रहमतुल्लाह तआला अलैहि जन फरमायो त देख मतो शीतल ही जे मजाज़ानियो मुंह में की न सुना तो सुपरी निहारे नैनल यारो पिरी से पसंद जनी बई बूटियों अबू जहल आयो हजरत अबू बकर सिद्दीक वट चवण लॻो हिकिड़ी नई ख़बर ॿुधी अथई कहिड़ी तुझे यार खां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी त मूं तो चवे त राति वियो हुउसि मां बैतुल मुक़द्दस घरां उथियुसि पोइ तयारु थियुसि वॻा बि पातमि पोइ बुराक ते बि चढ़ियुमि सुवारी बि कयमि पोइ बैतुल मुक़द्दस सफ़र कंदो यानी सैर कंदो बैतुल मुक़द्दस पहुतो या 1.25 लख नबी सगोरा उनखे निमाज़ पढ़ियमि वरी सभिनी खिताब कया बाइज़ कया तकरीरूं कयूं आख़िर मुंहुं कयो पोइ बि खोड़ ॿियूं ॻाल्हियूं आहिनि वरी मोटी बि आयो या जॾहिं मोटी आयुसि त मुंहुं जो ॾिठो त जंहिं पाणी सां वुज़ू कयो हुउमि त उहो पाणी अञा हली रहियो आहे दरवाज़ो जेको ॿेकड़े आयो हुउसि त उनजी जो कड़ो अञा ताईं घुमी रहियो आहे जंहिं बिस्तरे तां उथियो हुउसि त उहो अञा गरम लॻो पियो आहे वॾो पंध अबू बकर तूं थोरो सोच अलाह तोखे बि अक़ल ॾिनो आहे महीनो वञण ते लॻे महीनो अचण ते लॻे जे भली सुवारी हुजे त एॾो वॾो पंध वरी 1.25 लख तकरीरूं बि कनि हिकिड़ो मौलवी बि हिते घणो टाइम थो वठे 1.25 लख तकरीरूं हलनि वरी वणंदा थिया दुआऊं थियूं दीदार थिया अचई त अञा ॿियूं बि ॻाल्हियूं ऐं पोइ जेको सो मोटी आयो आहियां त हेॾा कुकड़ो बि हली रहियो आहे बिस्तरो बि गरम आहे पाणी बि वही रहियो आहे एॾो तकिड़ो इहो कीअं थो थी सघे सोने सिद्दीक़ अकबर फरमायो पहिरियां इहो त ॿुधा त हीअ ॻाल्हि करे केरु थो जी करे थो तो वारो यार कहिड़े अंधा यारां दा ॻाल्हियां अकुल ते तराज़ा च कोन्ही तुलींदियां यारां दा ॻाल्हियां दिल नाल तस्लीम करना पवंदियां जो ॻाल्हियूं दिल सां तस्लीम करणियूं आहिनि दिल सां दिल जूं दीदूं हुजनि ओए दिल जो दीदूं अल्लाह ॾिनो तो सहाबा इकराम रिदवानुल्लाह तआला अलैहिम अजमईन खे ॾिनो हुयो अहल बैत इकराम खे अता फरमायो अल्हम्दुलिल्लाह अॼु दिल जो दीदूं मिलियूं हुन अहल सुन्नत व जमाअत खे रब करीम अता फरमायो जेके पंहिंजे यार जो मीराद सजायो वेठा आहिनि वो कॾहिं आया लेकिन अॼु बि वो साॻो इश्क साॻी मोहब्बत पंहिंजे यार जे दिल जे अंदर रखनि था ऐं जॾहिं बि हुनजी इज़त ते कंहिं दुश्मन हमलो कयो आहे त सभ खां पहिरियां अहल सुन्नत व जमाअत मैदान में निकला है लब्बैक या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक लब्बैक या रसूल अल्लाह ताजदारे खत्म नबूवत मेरे आवाज हटनो ये ताजदारे खत्म नबूवत जमाअत अहले सुन्नत हजरत लाल लतीफ सरकार से रहमतुल्लाह तआला अलैहि ने इरशाद फरमायो त अहद अहमद पाण में यारो विचामीम फरक आहे मुस्तगरक आलम इन्हीं इसरार में
सोने लतीफ सरकार से रहमतुल्लाह तआला अलैहि जिन इरशाद फरमायो त ही पिण ना है हुनरी ही हुन खां सिवा कुछ भी ना है हिन जो खालिक हुआ हिन जो मालिक हुआ हिन जो दातार हुआ ॾियण वारो हुआ पिराइण वारो ही आहे खलकण वारो हुआ अता करण वारो ही आहे हू मालिक आहे हू जल जलालू खालिक ऐं ही मालिक आहे हज़रत लाल लतीफ़ सरकार फरमायो त हिन जो वजूद हुन ज़ात खां सिवा कुछ भी ना आहे छो जो ही मखलूक ख़ल्क़ लाए हू सभिनी जो खालिक मालिक अकेलो आहे पर यादि रखजो ही पिण ना है हुनरी पर हू बनहना धार अल इंसान सिर्री व अना सिर्रुहु करोड़ जे पचार कंदा व्या तंबार आलिम आरिफ अहड़ी सुभान अल्लाह तो बदे होने सुभान अल्लाह उलमा उरफा सभई ये ॻाल्हियूं कंदा वया मुंहिंजा दोस्तो अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो हुवल्लज़ी अरसल रसूल अल्लाह उहो रब पंहिंजो तारुफ़ कराए रहियो आहे अल्लाह उहो जंहिं पंहिंजो रसूल मोकिलियो आहे जेकॾहिं अल्लाह जल जलालू खे ॾिसणो आहे ऐं उन जो तारुफ़ पुछणो आहे त सोने रसूल खे त पहिरां सुञाणो हिन अरबी घोट खे सुञाणो जंहिं हिन खे सुञातो ते हुन ज़ात खे सुञातो आहे माण्हू चवंदा त बाबा सुञन रसूल खे अल्लाह सां मिलाए छॾियो आहे असां चवंदा त जुदा थियो कॾहिं आहे जो असां जुदायो जुदा थियो कॾहिं आहे अल्लाह ही रसूल हिक ॿिए खां जुदा थिया कॾहिं आहिनि सुभान अल्लाह आओ अल्लाह अल्लाह खालिक मालिक कंहिंजो मोहताज न आहे अज़लिया अबदिया है सरमदिया है वो गैर मुतनाही आहे उनकी जात ला महदूद आहे वो मुअती आहे वो मुदर्र आहे वो नाफि आहे वो दाफि आहे वो रज़्ज़ाक़ आहे वो खल्लाक़ आहे वो सत्तार और गफ्फार आहे इन सभिनी सिफ़तन में नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम हुनजा बानाई आहे हुनजा मोहताज ई आहे उनका वठण वारा ई आहे वो ॿी ॻाल्हि आहे त अल्लाह ताला रसूल करीम खे इख्तियार ॾेई छॾियो आहे जॾहिं कंहिंखे इख्तियार यार यार खे इख्तियार ॾींदो आहे त कंहिंखां बर्दाश्त थींदो आहे कंहिंखां न थींदो आहे कंहिंखां बर्दाश्त नथो थिए त पंहिंजे नफ़्स जो इलाज कराए अचे फ़कीरन वटि दरवेशनि वटि त उनखे समझाए फसअलू अहल ज़िक्र ज़िक्र वारनि खां पुछा कर उहे उनखे समझाईंदा सैयदना इमाम रब्बानी मुर्शिदना मुजद्दिद मुनव्विर अल-फिसानी मुर्शिदना शेख अहमद फारूकी सरहंदी रज़ी अल्लाह ताला अन्हु वटि हिकिड़ो वॾो आलिम आयो पुछा पियो करे साईं हमा ओस्त वहदतुल वजूद हामिल ऐं नारे हण वारा अल्लाह जा वली थी गुज़रिया आहिनि ऐं उहे आलिम बि हुआ जॾहिं ज़ाहिर ॾिठो थो वञे त वहदतुल वजूद शरीयत जे ख़िलाफ़ आहे शरीयत जो जेको ख़िलाफ़ हूंदो आहे सो फासिक हूंदो आहे जेको फासिक हूंदो आहे उनखे विलायत न मिलंदी आहे मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे मां तव्हां वटि सम्झण जे लाइ आयो आहियां मूंखे सम्झायो त वहदतुल वजूद शरीयत जे ऐन कीअं थो थी सघे हज़रत इमाम रब्बानी फरमात वेझो थी ॿुधायां वेझो थी आहे हज़रत इमाम रब्बानी रज़ियल्लाहु अन्हु कन में रुॻो हिकिड़ी ॻाल्हि कयसि बसि कन में ॻाल्हि करणो वठ के हथ को ॾिनई ज़ब को ज़मीन खोड़ियूं पियूं लॻनि हल हल वॾे वक़्त खां बाद जॾहिं होश में आयो
हजरत इमाम रब्बानी रज़ी अल्लाह तआला जे दरबार में पण फरमायूं कुछ समझ में आयो चई क़िबला पहिरां छॾ त तुंहिंजा कदम चुमा पोइ ॿुधायां त छा समझ में आयो। फसअलू अहल ज़िक्र मां चवंदो आहियां त ही फ़िरका तॾहिं थिया आहिनि जॾहिं ज़िक्र वारनि खां परे थिया तसव्वुफ़ खां परे वञण खां बाद पोइ हे शिकार थी विया ॿियनि जा तसव्वुफ़ अहले तसव्वुफ़ सां गॾिजी वञनि सूफिया इकराम सां गॾिजी वञनि अहले ज़िक्र सां गॾिजी वञनि त को बि फ़िरको न थींदो बल्कि सभ जो सभु जमायत ई थींदी जंहिंखे असां अहले सुन्नत व जमायत ई चवंदा आहियूं। उहे सभ जो सभु जमायत आहे। असां अल्लाह वारनि खां परे वञी करे अहले शरीयत और तरीक़े जे हामिलीन खां परे वियासीं तॾहिं अलॻि अलॻि फ़िरका ई फ़िरकियूं ठही वयूं आहिनि। अॼु बि जेकॾहिं दावत आहे सभिनी खे जेकॾहिं मुतफ़िक़ ऐं मुतहिद थी सूफिया इकराम जे तरीक़े ते अमल करे वठनि त पोइ इहो तरीक़ो अहिड़ो भलो आहे जो इन तरीक़े में रुॻो तस्लीम ई हूंदो आहे मञणो ई हूंदो आहे। नारे तकबीर अतमत नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी तुझो पीर मुझो पीर। अब थकजी पिया आहियो हाणे तव्हां सोन दस्तगीर जे नाले ते तव्हांजो हथ ई कोन थो खजे मथे और सामना रोहन दस्तगीर जो तो खबर पवे पीर मुझो पीर तुझो पीर मुझो पीर भेज दस्तगीर सरकार दी आमद पैगंबर महबूब दी आमद मदनी दी आमद मक्की दी आमद। दिल दम दम ताहा कर दी दिल दम दम ताहा कर दी निसात काई सर्दी मैं गुमत निगरा दीदार मेरी आस पुजा ओ मेरी आस पुजा ओ मेरी आस पुजा। इंशाअल्लाह ताला सबनी के रसूलुल्लाह जो दीदार नसीब हो आमीन को दोस्तों होते दे लबाते बोले मौला अहद अहमद विच मीम दाओला साईं ते दे लबाते बोले मौला अहद अहमद विच मीम दाओला हथ तेरे पाकियतुल्ला तेरे अंदर कुदरत अल्लाह हथ तेरे पाकियतुल्ला तेरे अंदर कुदरत अल्लाह तेरे नूर की तानिरवार मेरी आस पुजा ओ मेरी आस पुजा ओ मेरी आस पुजा। माहे ताबी बदो हवाला पाक पेशानी नूर निराला। देखे मजो आयो हाथ में खड़ी करे सुभान अल्लाह चले सोना माहे ताबी बदो हवाला पेशानी नूर निराला तेरे जुल्फ मुअत्तर सुहना तेरा जिस्म मुअत्तर सुहना ओ तेरे जुल्फ मुअत्तर सुहना तेरा जिस्म मुअत्तर सुहना तेरी चश्मा विच चमकार मेरी आस पुजा आस पुजा ओ मेरी आस पुजा। सरकार दी आमद महबूब दी आमद मदनी दी आमद मक्की दी आमद। करीम जल जलालहू जो फरमाया मां उहो आया हाणे अल्लाह ताला पंहिंजे महबूब जे तशरीफ आवरी जो जिक्र यानी मीलाद जो जिक्र पंहिंजो पाण सां करे रहियो आहे। हुवल्लज़ी
अल्लाह ओहोआ जो अरसल रसूल जे पंहिंजो सोनो रसूल मोकिलियो आहे पंहिंजो हबीब जे मोकिलियो पंहिंजो रसूल जे मोकिलियो पर आयो कहिड़े अंदाज़ सां अरसल रसूलहू बिल हुदा अल्लाह तबारक व तआला पंहिंजे रसूल खे हिदायत सां गॾु मोकिलियो आहे हिदायत सां गॾु मोकिलियो आहे छा मतलब बात सोना नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम हिदायत याफ्ता थी करे दुनिया में आया दुनिया में अचण खां बाद स्कूलन में वञी करे इल्म कोन वरतऊं कॉलेजन या यूनिवर्सिटियुनि में इल्म कोन वरतऊं अबे अम्मा जी गोद मझां को इल्म कोन वरतऊं दोस्तन खां उस्तादन खां इल्म कोन वरतऊं मुंहिंजा दोस्तो अल्लाह तबारक व तआला फरमाईंदो आहे अल्लाह ओहो आहे एडी वडी ताकत वारो जो पंहिंजो रसूल मोकिलियाई पर हिदायत सां गॾु मोकिलियाई हिदायत सां गॾु सुनो रसूल अलैहिस्सलाम दुनिया में तशरीफ फरमाए इहो ई सबब हुओ जो जॾहिं सदन विलादत बा सआदत थी ॼमण साण ई पाण सजदो फरमाया इन हिकड़ी घड़ी जे जावल बार खे कंहिं ॿुधायो त हेॾा काबो आहे मोह ओलहा कर तुंहिंजो अल्लाह उनखे सजदो कर कंहिं ॿुधायो त तुंहिंजे पोयां वॾी उम्मत क़यामत ताईं थियण वारी आहे जो रब्बे हबली उम्मती हाणे ई शुरू करे दे सुभान अल्लाह जल जलालहू फरमातो हुवल्लज़ी सॼी ताक़त में अल्लाह खे आहे जे हेड़ी हिदायत ॾेई करे पंहिंजे यार खे दुनिया में मोकिलियो आहे पंहिंजे महबूब खे दुनिया जे अंदर हिदायत ॾेई करे मोकिलियो आहे मुंहिंजा दोस्त हिकिड़ी माना इहा त हिदायत याफ्ता ॿी माना आहे त हिदायत मुस्तफ़ा जी ज़ात व बरकात वट आहे जेकॾहिं हिदायत खे लहणो आहे हिदायत वठणी आहे हिदायत वारे रस्ते ते हलणो आहे त पोइ हिकिड़ो ई रस्तो आहे रसूल करीम अलैहिस्सलातु वस्सलाम वारो जो को भी रस्तो ना है हाणे कुछ माण्हू चवंदा असांखे शरीयत जी ज़रूरत ई न आहे शरीयत खुद आड़ शरीयत खां असां अॻिते बि था वञूं शरीयत छा आहे रसूल करीम अलैहिस्सलाम जो तरीक़ो सही बुखारी शरीफ के अंदर हदीस पाक मदीने जा घोट अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमायो त मूंखे अल्लाह जो कसम आहे लौ काना मूसा हय्या अज भी जेकर मूसा अलैहिस्सलाम हाल हयात हुजन हा मा वसिअहु इल्ला तिबाई त मूसा अलैहिस्सलाम जो डायरेक्ट रब सां कलाम करण वारो अज एडी बावजूद मूसा के कुछ भी रस्तो न लहे हा इल्ला तिबाई सिर्फ मुंहिंजी इत्तबा वारो रस्तो ही उनखे मिले हा मुंहिंजी शरीयत वारो ही रस्तो ॿियो को भी रस्तो न आहे चवे त इन रस्ते खे छॾे मां बाईपास करे वञा बाईपास आहे ई कोन जे रस्ते ते वेंदो खॾ में वेंदो गुमराही में वेंदो जहन्नम में वेंदो रस्तो आहे मदीने वारे घोट जो इन तरीक़े ते जेको भी हलियो अल्लाह जल जलालहू उनखे कामयाबी अता फरमाईंदो आहे हिदायत वारो रस्तो अरसल रसूलहू बिल हुदा जे मोकिलियो पंहिंजे रसूल खे हिदायत सां गॾु हिदायत हुजूर अलैहिस्सलाम जी ज़ात वटा वदीन अल हक़ ऐं सच्चे ऐं मज़बूत दीन सां हक़ जी माना सच्चो हक़ जी माना मज़बूत अगर नबी जा भी दीन हक़ हुआ सच्चा हुआ लेकिन मज़बूत दीन मदीने वारे घोट जो आहे मजबूत जो दीन मजबूत हो जो के लोडे न सके अयन जा दीन मनसूख थी वया सच्चा बेशक हुआ उन जे दीन ते अमल करन वाला हुजूर अली सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का पहरिया उन जे दीन ते अमल करन वाला ओ बेशक हक ते हुआ सच्चा हुआ जन्नत
नकदी हुआ, कलमा भी सब कहा, किताब भी हक पर हक हुआ, लेकिन हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जरा अची वया त उनजा दीन मनसूख थी या रहजी वया पूरा थी वया। हाणे दीन हलंदो क़यामत ताईं त मदीने वारे घोट जो ही हलंदो। नारे तकबीर, मथे ते नारे रिसालत। जो को भी दीन न हलंदो, को चवे त बाबा हाणे यो दीन पुराणो थी वयो आ, नओं दीन था कढूं, को कादियानी दीन अचे। कादियानी दीन जी का भी जरूरत ना है, असां वटि दीन मुस्तफा मौजूद आहे जेको क़यामत ताईं हलण वारो आहे। पाण फरमाता अना वसाअतु कहातैन, मां ऐं क़यामत हीअं ॿई गॾु आहियूं, यानी हिन आंगुर खां बाद हीअ ई आहे त मूंखां बाद क़यामत आहे। विच में टी आंगुर न आहे त टियों विच में नबी ई कोन्हे को, बसि मां ई पोइ क़यामत ई आई। अना वसाअतु कहातैन, नहीं आयो कट विच में ॿियो को भी न की नई शरीयत, न को नओ किताब, न को नओ कानून, न की नओ कलमो, न की नओ नबी। नबी करीम अलैहिस्सलाम नबूवत क़यामत ताईं हलण वारी आहे। मजबूत दीन मदीने वाले घोट जो। अल्लाह जल जलालो फरमायो, मूं पंहिंजे यार खे छो मोकिलियो आहे, सबब कहिड़ो, मुंहिंजे तशरीफ़ आवरी जो लियुज़हिरहु अला दीन कुल्लिहि। तात अल्लाह जे दीन खे सभी दीनन जे मथां गालिब करे। आर्यन जो दीन हो, हिंदुन जो दीन हो, समझण जी ॻाल्हि। हिंदुन जो दीन हो, सिख बाद में थिया, या यहूदिन जो दीन हो, ईसाई जो दीन हो, कौन सारा ॿिया भी दीन हुआ। अल्लाह फरमात हेतिरा दीन आहिनि, किन के बादशाह जी हिमायत हासिल ही, किन के वडेर जी हिमायत हासिल ही, किन दीनन के सरदार जी हिमायत हासिल ही, किन दीनन जी हिमायत करण वारा हजार हजार साल ताईं बादशाहियूं कंदा अचन पिया। जेके सुपर पावर हुआ, फारिस ऐं रूम जा बादशाह जेके सुपर पावर हुआ, उनजा दीन पंहिंजा हक़ के लोॾे न पियो सघे। कई हजार सालन ताईं उन्हनि जूं बादशाहियूं पे हलियूं, उन्हनि जी बाह केरु विसाए न पियो सघे। उन बाहन के बाह जी पूजा कंदा हुआ, जॾहिं पंहिंजे दीननि जी दीननि खे मज़बूत करण जे लाइ उन्हनि घणो कुझु कमु कयो। कंहिंखे बादशाहनि जी हिमायत, कंहिंखे वॾेरनि जी हिमायत, कंहिंखे सरदारनि जी हिमायत, ऐं उहे सभु पैसनि वारा पंहिंजे दीननि खे मज़बूत पिया कनि। हाणे अंदाज़ो थोरो लॻाइजे, अल्लाह तबारक व तआला फरमाए पियो सभिनी दीननि जे मथां मां गालिब करण पंहिंजो दीन चाहियो त उन वक़्त में मुंहिंजो इंतिखाब हसन अमीर हुसैन जे नाने जो थियो। सुभान अल्लाह। अम्मा पाक दामन सलामुल्लाह अलैहा जे बाबे जो थियो। हिन यतीमन जे यार जो इंतिखाब कयो, उम्मत जे आधार जो इंतिखाब कयम, मदीने वाले घोट जो इंतिखाब कयो। पूरी कायनात जे अंदर जॾहिं मां सभिनी दीननि जे मथां पंहिंजो दीन गालिब करण चाहियो पे, तॾहिं मुंहिंजो इंतिखाब रब थो फरमाए त मूं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कयो आहे। अहिड़ी ज़ात जो अल्लाह इंतिखाब कयो जेको ज़ाहिरी तरह मिस्कीन ऐं गरीब हुआ। मुंहिंजा वॾा के शाहूकार कोन हा, के बादशाह कोन हा, के अमीर कोन हा, के सुपर पावर जे शहर में पैदा कोन थिया हुआ। अहिड़े शहर में पैदा थिया जिथे को सब्जी ही कान का, उते आबादी ही कान, उते वो जबल ही जबल, पत्थर ही पत्थर। अहिड़े शहर में उनकी पैदाइश थी। जॾहिं वॾा पिया थियनि त माइट ऐं दुश्मन पिया थियनि। गुरबत ऐं मिस्कीनी जे दौर में हुज़ूर करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन परवरिश पालना वठी रहिया आहिनि। अल्लाह जल जलालहू फरमात मां पंहिंजे दीन खे गालिब जॾहिं करण जो इरादो कयो त मूं इंतिखाब हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात जो कयो, ऐं उनखे जंहिंखे मूं मुंतखिब कयो उनखे अल्लाह जल जलालहू अहिड़ी जाइ में आंदो
जाते जबल ही जबल हा ना उते आबादी न छा एड़ी कौम में जेका अनपढ़ी कौम सफा जट कौम उन जे अंदर अल्लाह ताला अपने महबूब के मोकलियो वरी का उनके का ताकत भी का नहीं के सुपर पावर भी ना उनके ताकत भी नहीं एड़ी गरीब आई मिस्कीन जब जमाए जे अंदर अल्लाह ताला अपने रसूल के मोकलियो अल्लाह ताला बुधाइण चाहे तो मुझो दीन पमन जो मोहताज ना है मुझो दीन खे तलवारन जी जरूरत ना है मुझे दीन खे मिल्कियत जी जरूरत ना है मुझे दीन खे मजबूत करने चे लाए कि सुपर पावर जी जरूरत ना है रिसोर्स है के जबल जे पैदाइश में जाए के मारू के बाहर कभी वो हो गयो उन एड़ी की सलाहियत उनके अंदर रखो जो सुपर पावर भी होंगे गुलाम जे आगे गोदा टिकायो सरकार की आमद अतमत महबूब की आमद मदनी की आमद मक्की की आमद सैयदना फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु जो खत मुबारक कैसर किसरा जे वो एवानन में पहुंचंदो हुओ एल्ची अचे बुधाए टपाली बुधाए तो किबलाही मुसलमानन के अमीर जो खत आयो है कुर्सी छडे बीही रहंदा हुआ खत हाथ में खड़ी रखंदा हा तो छा हुकुम थियो आहे हिंदे अंदर छा पैगाम मिलियो सुपर पावर जा कोदा जिंदे ठोकर का पर सिर जिंदे कुर्बान थी रहा हुआ ये शान है खिदमतकारों की सरदार का आलम क्या हो सरदार जो शान छाऊ दो अल्लाह ताला फरमायो मां पंहिंजे दीन के जॾहिं गालिब कयो त मो इंतखाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ले युसहिरहु अला दीन कुल्ले इन जला मो पंहिंजे सोने रसूल के मोकिलियो जो सभिनी दीननि जे मथां अल्लाह जो दीन गालिब फरमाए तोड़े जो अज मुसलमान कमजोर आहे लेकिन इस्लाम जो कल्बो ॾिसो मां थोड़ो मिसाल बयान करो सिख हुजन आर्या हुजन हिंदू हुजन ईसाई हुजन यहूदी हुजन खोड़ ॿिया मज़हब उन्हनि जा इबादत खाना भी आहे उन्हनि जे इबादत खाना जो टोटल लगायो तो केतिरो थो थिए सभिनी दीन जे इबादत खाना जो टोटल लगायो तो केतिरो थो थिए ऐं हेॾा मुसलमान जे रुगो मस्जिदन शरीफन के करण शुरू करे दियो दीन गालिब थियो या कोन थियो तोरेता इंजीला ज़बूरा ग्रंथा जो पोरी बाद में ही तो हक जाने पर बाद में जो ग्रंथा उनी पोथिया या हिंदुन जी ऐं सिखन जो ग्रंथा वो भी पढ़न था पर टोटल किताब जेतरा भी जो मजहब जा है सभिन के गड कयो वने तो उन जी तिलावत केतरी थी थे ऐं इस्लाम जो कुरान जी तिलावत केतरी थी दी आहे टोटल मज़ाहिब पंहिंजे इबादत खानन में केतिरो दफ़ो वींदा आहिनि ई में वञनि को हफ़्ते में वञे को छंछर ते वञे को आचर ते वञे को अंगारे ते वञे यहूदी वञनि छंछर ते ईसाई वञनि आचर ते ऐं हिंदू वञनि अंगारे ते के सबू जो रुगो सवेर वञनि के रुगो शाम जो वञनि के सबू शाम ईंदा आहिनि लेकिन मुसलमान के जब पंजई टाइम मस्जिद जे तरफ़ पंध लगा पिया हूंदा दुनिया जा इज्तिमा ॾिसो सभिनी मज़हब वारनि जा रोज़ाना ॾिसो त काथे इज्तिमा थो थिए वरी मके ऐं मदीने जो इज्तिमा रोज़ वारो बि ॾिसो इन ग़ालिब आहे कोन्हे को अॼु टोटल मज़हब सुपर पावर जो अॼु सॾाए रहियो ओसी न बमन खां था ड्रिजन न मिसाइल खां था ड्रिजन न एटम बम खां था ड्रिजन वो ड्रिजन था तो तू मुसलमानन खां ड्रिजी रहा है मुसलमान खां ड्रिजी रहा है मुसलमान खां जिनजा हथ खाली आहे ऐं ख़ुसूसियत सां ड्रिजन था मुसलमान खां तभी अहले सुन्नत व जमाअत का ड्रिजी रहा है जो उनके दिलनि जे अंदर गैरत इस्लाम मौजूद आहे मोहब्बत इस्लाम मौजूद आहे इश्क मुस्तफा के दिलनि जे अंदर मौजूद आहे उनके खबर आहे त अॼु ताईं जेके फतह थियूं आहिनि या सुपर पावर खे ज़ेर पावर कयो आहे सो इश्क रसूल ई कयो आहे न तलवार न तीर न नेज़े न भाले न सिरह न घोड़े बल्कि
लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह गुलाम ये रसूल मौत भी कबूल है। अल्लाह तआला जलालू इन्हीं मोहब्बत में जियारे इन्हीं मोहब्बत में असांजो खात्मो फरमाए आमीन चवंदो। मां तव्हांजो घणो वक्त अॼु वठी वियो यार ॻाल्हाइण में मूंखे बि ख़बर कान थी पवे। सुभान अल्लाह। अल्लाह तव्हांजे इश्क खे सलामत रखंदो, मोहब्बत खे आबाद रखंदो। अल्लाह साईं इएं यार जे तराना ॻाइण ऐं ॿुधण जी असांखे तौफ़ीक़ अता फरमाए। रब करीम जल जलालू मुंहिंजी थोरी हाज़िरी पंहिंजी अज़ीम बारगाह में क़बूल फरमाए। आख़िरी हिकिड़ो अर्ज़ मां कयां। उनमें कम जारी आहे। मस्जिद शरीफ ठही रही आहे। जामे मस्जिद किथे इन कॉलोनी में पीर कॉलोनी में ये पीर कॉलोनी है ये पीर कॉलोनी है। खुश नसीब है दस्तगीर जी कॉलोनी में बैठा है। अब पीर तू हो आना पीरन जो पीर तू हो आना जे उनके न मने भली पीर सलाद पीर आहे कोन को पीर तू हो आहे। पीरन जो भी पीर सोने पीर और पीर जी कॉलोनी में बैठा है। इते मस्जिद चए थी जरूर मस्जिद की खिदमत कयो ऐं मस्जिद की मदद कयो। मस्जिद की मदद कंदो। हुजूर करीम अलैहिस्सलाम फरमांदा सिता जी हदीस आहे। सैयदना उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला अन्हु जन खां रिवायत आहे। पाण फरमाइन था त मम बना बैतन लिल्लाहि फिल अर्द बनल्लाहु लहू बैतन फिल जन्नह। जेको दुनिया जे अंदर अल्लाह जे खातिर देखाओ न अल्लाह जे लाए अल्लाह जो घर दुनिया में ठाहे थो तो अल्लाह ताला उन्हीं जे लाए उन्हीं के राजी करने खुश करने जे लाए जन्नत में घर ठाहे छड़ी दो आहे। इंशाअल्लाह ताला तवा उन मस्जिद में मदद कयो। अल्लाह जल जलालू तवा जा जन्नत में घर ठाहींदो। आखिर में मां तव्हां खे अर्ज़ कयां जेतिरा भी आया आहियो ॿुधी रहिया आहियो सोने महबूब जी महफ़िल में आया आहियो इन यार जे मीलाद शरीफ़ जो क़द्र कयो ऐं मीलाद शरीफ़ में जीअं ख़ुशी कई अथव त मुंहिंजा दोस्तो अॼु मीलाद शरीफ़ जे हिन स्टेज तां ऐं हिन जलसे तां अव्हां ताईं जेको पैगाम पहुचायो थो वञे सो पैगाम आहे त निमाज़ जी पाबंदी कयो। कुरान जी तिलावत कयो। पंहिंजे अब्बे या अम्मा जो एहतराम कयो। पंहिंजे बच्चन जी इस्लामी नमूने सां तरबियत कयो। मदरसन में पंहिंजे बच्चन खे छॾियो त हू दीन जी तालीम वठनि कुरान जी तालीम वठनि सही नमूने सां कुरान पढ़ी सघनि। पंहिंजे आलमन जी इज़त कयो। अल्लाह से आलमन खे वॾी हयाती अता फरमाए जिन जे सदके असांजो ईमान बचो पियो आहे असांजो अक़ीदो बचो पियो आहे। को भी ख़ैर जेकॾहिं असां अहले सुन्नत व जमात जे अक़ीदे ते ईमान ते को हमलो थो करे असां जाहिल माण्हू को जवाब नथा ॾेई सघूं। असांजा उलमा आहिनि जेके तकरीरनि में तहरीरनि में हर लिहाज़ सां उनखे जवाब ॾेई ऐं उनजो मोहबत करे छॾींदा आहिनि। अल्लाह से इन्हनि खे वॾियूं हयातियूं अता फरमाए इन्हनि जूं इज़तूं अल्लाह से वधाए। कूड़ न ॻाल्हाइजो नशो न कजो हिक ॿिए जी गिला न कजो। अल्लाह जल जलालहू असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। وآخر دعوانا أن الحمد لله رب العالمين. الصلاة والسلام على سيد المرسلين وعلى آله وأصحابه